नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर आज आप सभी को बहुत ही शानदार टीजर देखनी सारेगामा हम भोजपुरी चैनल पर। लेकिन एक फुल वीडियो आए में अभी 3-4 दिन समय बा, हो से पहले ही आप सब खातिर एगो बहुत ही धमाकेदार गाना आ रहा बा, जोना के टीजर भी रिलीज हो चुकल बा। गाना सारेगामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर आप लोगन के देखे के मिली, जोना गाना के नाम बा रे नीलुआ तोरा पिलुआ फड़ी। जी हाँ, आप लोग एक ऑडियो बहुत महीना पहले सुनले बानी, अब एक वीडियो आ रहा बा, जोना के टीजर अभी हम सामने स्क्रीन पर देख सकतानी कि बिहान यानी कि 17 तारीख के सुबह 6:30 बजे आप लोगन के ई गाना के फुल वीडियो देखे के मिली, जोना के खेसारी जी गौले बड़े, श्याम देहाती जी लिखले बड़े, संगीत आर्या शर्मा जी दिले बड़े। तो कमाल के वीडियो आ रहा बा, के देखम एंजॉय ले हम और बताएम आप लोगन के कैसा लागल। बाकी जो है वो गाना बा पग घुंघरू बांध, ओकर तब वीडियो टीजर देख के हम दीवाना हो गए बानी और इंतजार बा उ गाना के। गाना काफ़ी ज़्यादा डिले कर दिया गया बा, करीब 20-21 तारीख के शायद रिलीज़ हुई हो, तो रिलीज डेट हमें याद ना बा। बाकी आप लोगन के बता दी वो गाना था खूब धमाल मचाई, हो से पहले ई गाना के साथ धमाल मचाए के बा और ज़्यादा से ज़्यादा शेयर करके हमने के चैनल के सब्सक्राइब करे के बा, ये खबर के फैला दी और चैनल के सब्सक्राइब कर दी, बेल आइकन दबा दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।